Assalamu alaikum everyone, welcome back to another video. I hope you all are fine. So इंशाल्लाह आज हम हज उम्रा और सफ़र की दुआएं याद करेंगे। तो जिन्होंने अभी तक चैनल को सब्सक्राइब नहीं किया वो सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को दबा दें ताकि आप हर नई आने वाली वीडियो को देख सकें। तो आइए शुरू करते हैं। उसके बाद है जी सफ़ा और मरवा के मकाम पर पढ़ी जाने वाली दुआ। इन्ना सफ़ा वल मरवा मिन शआइरिल्लाहि अब्दअ बिमा बदा अल्लाहु बि إن الصفا والمروة من شعائر الله أبدأ بما بدأ الله به إن الصفا والمروة من شعائر الله أبدأ بما بدأ الله به। उसके बाद है जी कुर्बानी का जानवर ज़िबा करने की दुआ। إني وجهت وجهي للذي فطر السماوات والأرض على ملة إبراهيم حنيفا وما أنا من المشركين إن صلاتي ونسكي ومحياي ومماتي لله رب العالمين لا شريك له وبذلك أمرت وأنا من المسلمين اللهم منك ولك عن محمد وأمته بسم الله والله أكبر إني وجهت وجهي للذي فطر السماوات والأرض على ملة إبراهيم حنيفا وما أنا من المشركين إن صلاتي ونسكي ومحياي ومماتي لله رب العالمين لا شريك له وبذلك أمرت وأنا من المسلمين اللهم منك ولك عن محمد وأمته بسم الله والله أكبر। उसके बाद है जी किसी शहर या बस्ती में दाखिल होने की दुआ। اللهم رب السماوات السبع وما أضللن ورب الأرضين السبع وما أقللن ورب الشياطين وما أضللن ورب الرياح وما ذرين أسألك خير هذه القرية وخير أهلها وخير ما فيها وأعوذ بك من شرها وشر أهلها وشر ما فيها اللهم رب السماوات السبع وما أضللن ورب الأرضين السبع وما أقللن ورب الشياطين وما أضللن ورب الرياح وما زرين أسألك خير هذه القرية وخير أهلها وخير ما فيها وأعوذ بك من شرها وشر أهلها وشر ما فيها। उसके बाद है जी दौरान सफ़र सुबह के वक्त की दुआ। समिअ सामिउन बिहम्दिल्लाहि व हुस्नि बलाइहि अलैना रब्बना साहिबना व अफ़दिल अलैना आइज़म बिल्लाहि मिनन नार। समिअ सामिउन बिहम्दिल्लाहि व हुस्नि बलाइहि अलैना रब्बना साहिबना व अफ़दिल अलैना आइज़म बिल्लाहि मिनन नार। उसके बाद है जी दौरान सफ़र या सफ़र के बगैर किसी जगह ठहरने की दुआ। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन शर्रि मा खलक़ अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन शर्रि मा खलक़ अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन शर्रि मा खलक़। उसके बाद है जी यौम अरफा की दुआ। ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु लहुल मुल्कु व लहुल हम्दु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर।
لا إله إلا الله وحده لا شريك له له الملك وله الحمد وهو على كل شيء قدير. لا إله إلا الله وحده لا شريك له له الملك وله الحمد وهو على كل شيء قديर। صدق अल्लाह अज़ीम। उसके बाद है जी आम जानवर या ऊँट ज़िबा करते वक्त की दुआ। बिस्मिल्लाहि वल्लाहु अकबर। अल्लाहुम्मा मिनका वलक। अल्लाहुम्मा तक़ब्बल मिन्नी। बिस्मिल्लाहि वल्लाहु अकबर। अल्लाहुम्मा मिनका वलक। अल्लाहुम्मा तक़ब्बल मिन्नी। बिस्मिल्लाहि वल्लाहु अकबर। अल्लाहुम्मा मिनका वलक। अल्लाहुम्मा तक़ब्बल मिन्नी।